अपनी जानकी बनाना चाहता है? हाँ। तो सबसे पहले सच सुन लो। क्या सच? मैडम तो क्यूट हे, फेर एखर ऊपर बबली नाम जचे नहीं साले हे। त का बोलबो? भौजी बोल देथन ना। वाह, का बात है अनिल भैया, स्टार, सुपर स्टार। धनेश के आराधना। हम दूनों झन के संग कमरा में सोतबे, एक तरफ कुआं, एक तरफ खाई। ये मरहा भैंसा मन के चक्कर में कहाँ फंस गयो मोर दाई। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के हम बात करबो, दिसंबर के महीना खत्म होने वाला हवय संगवारी हो, कुछ दिन के बाद में। वैसे दिसंबर के महीना लग चुके हवय, एकर बाद नया साल आने वाला हवय। त नया साल के नजदीक में संगवारी हो, मतलब दिसंबर के महीना में चार ऐसे बड़े बड़े छत्तीसगढ़ी फिल्म हवय, जेहर के संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में रिलीज होए बर तैयार हो चुके हवय। त बताबो आप मन ला कि कौन कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज होइया हवय, त वीडियो ला लास्ट तक जरूर देखे। सबसे पहले रिलीज होइया हवय संगवारी हो हाय पैसा। जी हाँ संगवारी हो, हाय पैसा, जेमा के कलाकार के रूप में हमन ला देखे मिले हवय मन कुरैशी, आकाश सोनी अउ आस्था शर्मा। यह संगवारी हो पैसा के लेके हेरा फेरी के ऊपर में कहानी बनाए गे हवय, जेला के बनाए हवय तोरण राजपूत अउ ऐश्वर्या बंजारे जी ह। त संगवारी हो, ये फिल्म के ट्रेलर अउ सॉन्ग वगैरह मन यूट्यूब में रिलीज हो चुके हवय अउ 5 दिसंबर के ये मूवी रिलीज होने वाला हवय। त आप मन ये मूवी के इंतजार करत हवा धन नी, तेला हमला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि आप मन ये मूवी ला देखे जवइया हवा धन नी तेला। ये मूवी कौन कौन सा थिएटर में लगने वाला हवय, एकरो बारे में संगवारी हो बहुत जल्द आप मन बर डिटेल लेके आबो। साथ ही साथ आप मन ला बताबो कि ये मूवी के आखिर बजट कतका हवय अउ ये मूवी आखिर कतका पैसा के कमाई करने वाला हवय, ये सब चीज के बारे में डिटेल देखे मिली संगवारी हो आप मन ला ये चैनल में। तो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहिहा। बात करथन दूसरा फिल्म संगवारी हो जानकी। जी हाँ संगवारी हो, जानकी ऐसे फिल्म है जेला के संगवारी हो बहुत ही ज्यादा विवाद के बाद आखिरकार रिलीज होत हवय, वो भी पैन इंडिया रिलीज होत हवय संगवारी हो। 12 दिसंबर के आप मन हिंदी छत्तीसगढ़ी दोनों में देखे मिली, जेमा कलाकार के रूप में हमन ला दिलेश साहू अउ कृति चौहान देखे मिली अउ ये फिल्म ला बनात हवय मोहित कुमार साहू जी ह। संगवारी हो, बहुत ही ज्यादा दिक्कत के साथ में ये मूवी रिलीज होत हवय। फाइनली ये मूवी के इंतजार बहुत सारा दर्शक मन करत रहिस हवय, लेकिन अब ये मूवी ह आप मन ला 12 दिसंबर के आप मन के नजदीकी सिनेमा घर में देखे बर मिल जाही। एकर बारे में सेपरेट अउ वीडियो बनाहा जब ये मूवी रिलीज होही, त आखिरकार ये मूवी बजट कतका हे, कमाई कतका करही ओकर बारे में। त आप मन ये मूवी ला देखे बर इंतजार करत रहा धन नी तेला हमला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ। बात करथन अगला फिल्म संगवारी हो, जेकर नाम हवय कब होही मिलन। जी हाँ संगवारी हो, 12 ही दिसंबर के ये भी मूवी जानकी के साथ में क्लैश करे बर आत हवय संगवारी हो, जेमा के कलाकार के रूप में हमन ला देखे मिलत हवय रियाज खान, शालिनी विश्वकर्मा अउ कृति प्रकाश। अउ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, ये फिल्म के ट्रेलर अउ गाना मन एन माही फिल्म यूट्यूब चैनल में डल चुके हवय, जेमन के संगवारी हो दर्शक मन अच्छा खासा प्यार दे हवय। अउ फिल्म के ट्रेलर संगवारी हो काफी तरह से बहुत ही ज्यादा अच्छा हवय अउ कॉमेडी के ऊपर ये मूवी ह बेस्ड हवय। जी हाँ संगवारी हो, तो ये मूवी के जो ट्रेलर वगैरह हवय, आप मन नहीं देखे हो तो आप मन जाके देख सकत हवा एन माही फिल्म प्रोडक्शन में। अउ अगर आप मन देख चुके हवा तो आप मन ये मूवी ला देखे जवइया हवा धन नी तेला हमला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। बात करथन संगवारी हो छत्तीसगढ़ के 2025 के सबसे बड़े फिल्म कहे जाने वाले धनेश के आराधना के बारे में। जी हाँ संगवारी, धनेश के आराधना जेला के बनात हवय राज वर्मा अउ प्रणव झा जी ह, जेमा के कलाकार के रूप में हमला छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग कहे जाने वाले धनेश साहू अउ आराधना साहू देखे बर मिलत हवय। ये संगवारी हो ये दोनों झन के पहली फिल्म है। ये फिल्म से मन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में डेब्यू करे जात हवय। जे फिल्म के संगवारी हो ट्रेलर तो अभी रिलीज नहीं होए हे, लेकिन गाना रिलीज हो चुके हे दो ठो। अउ ये फिल्म ला संगवारी हो 25 दिसंबर के रिलीज के जाही अउ कुछ दिन बाद संगवारी हो ये फिल्म के ट्रेलर भी आप मन ला देखे बर मिल जाही। त ये तो रहिस हे संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में चार फिल्म जो कि दिसंबर में रिलीज होइया हवय। त आप मन ये सब में से कौन सा फिल्म ला देखे जवइया हवय तेला हमन ला अपन राय ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। त सब चीज के संगवारी हो थिएटर के लिस्ट के भी डिटेल डालबो हमन ये वीडियो में, अगला वीडियो जब बनाबो ओमा, त आप मन ला थिएटर के बारे में भी पता चल जाही कि ये मूवी कौन सा थिएटर में लगत हवय बोल के। त असने असने वीडियो देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। साथ ही साथ आप मन बता देना चाहता हूँ, बजट अउ कलेक्शन के भी जानकारी हमन के चैनल में आत रही। त कमेंट बॉक्स में बजट कलेक्शन इसे बोल के कमेंट जरूर कर दहा, हमन ओकरो बारे में सेपरेट से वीडियो जरूर बनाबो। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।